नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स आईसीके प्रिस्कुल चाकुपाट यला जुजुलपा नेपाल मण्डल समाचार रेलसको सेना चुना जी सागर महर्जन्दकले नपा थौया मुमु समाचार नुगु शक्ति नेपाल पाखे आर्थिक कार्यविधि सार्वजनिक देय आर्थिक समृद्धि व लजगायत तिब बिगु कथा नेपाय उत्पादन प्रयोग प्राथमिकता बिगु अभियान सञ्चालन न्यायको घोषणा प्रजातान्त्रिक खेमा या वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा प्यानल पाखे महामन्त्री पदे थ उम्मेदवार जुगु कांग्रेसिया नेता अर्जुन नरसिंह केसिया घोषणा नेपाल प्रमुख प्रशासनिक केन्द्र या सिंहदरबार न्हनेलुया वगु शंकास्पद वस्तु बम मजुको नेपाली सेना या बम डिस्पोजल पुच्च पाखे स्पष्ट गुकोगु अन्तर्राष्ट्रिय व्हीलचेयर दिवस लस्ता नेपालले नथिति ज्याजो याना हन I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewelers. आपुंक समाचार डाक्टर बाबुराम भट्टराईया नेतृत्व दुगुनहुगु शक्ति नेपाल दक्षिया नीति चुनाव संस्था ब्या कंपनी पाखे 20 लाख सेबे अफवचन्दा मक्यागु निर्णय यागुदो आर्थिक कार्यविधि सार्वजनिक यासे मंगलबार पत्रकार सम्मेलन पाखे अधिघोषणा यागो ख पत्रकार सम्मेलन छम मनु पाखे व्यक्तिगत रूपमा दक्षिया नीति 50,000 तकका जक चन्दा क्यागु जुइ थगुदो कार्यविधि विदेशी नगर पाखे चन्दा स्वीकार मयागु खन हतना दिगुदो धार्मिक सांप्रदायिक आजो जना चोपी पाखेन नुगु शक्ति चन्दा मकाइगु जुगुदो विदेशी दाता जुगु संस्था या चन्दा न मकाइगु धागुदो अथे बहालवाला सरकारी कर्मचारी पाखिन चन्दा मक्यागु कार्यविधि उल्लेखना तगुदो नेपाल सरकारले पूर्ण व्यय 51% सिबे अप स्वामित्व दुगु संस्था या कर्मचारी त पाखिन चन्दा मक्यागु नुगु शक्ति घोषणा यागुदो अथे 10,000 सिपे अप चन्दा बैंक पाखे जक क्यागु व चन्दा या नीति सुयत न दबा मबिगु घोषणा यागुदो पत्रकार सम्मेलन डाक्टर भट्टराई स्वदेशी उत्पादन प्रयोग या सुरुवात कथा पार्टी सदस्यता फारम नेपाली फटे प्रकाशित यागु व स्वदेशी कापयत कोट नापन नेपाली हे उत्पादन जुगु लाका प्रयोग यागु जुइ थादिल वेकल एकीकृत माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहालले त लक्षित यासे न्यालाथे नोवाना दिपी थपिन्स लिस बिगु जुइ मको थादिल सन्दर्भ आफ्नो कुरा छ हामी आत्मनिर्भर बन्ने र हाम्रा कार्यकर्ता बाट नै उठाएर पार्टी चलाउने हाम्रो मुख्य लक्ष्य छ त्यसै भएको हुनाले हामी सदस्यता शुल्क विभिन्न सेवा शुल्क उम्मेदवारी शुल्क यस्तो चाहिँ चलाएर चाहिँ आफै आत्मनिर्भर बन्ने नै हाम्रो मुख्य जोड छ त्यसको सँगसँगै फेरि हामी एउटा असल राजनीति पनि गर्दैछौँ विकास र समृद्धिमुखी राजनीति पनि गर्दैछौँ त्यसको निम्ति निजी क्षेत्रसँग पनि असल राजनीतिको निम्ति लगानी गरौँ इन्भेस्ट फर गुड पोलिटिक्स भन्ने यस्तो अन्यत्र पनि प्रचलन छ त्यस्तो एउटा अभियान चलाएर उहाँहरूका सुझावहरू पनि लिने र उहाँहरूलाई चाहिँ यसमा सहयोग गर्नुहोस् इन्भेस्ट गर्नुहोस् भनेर पनि आग्रह गर्ने त्यो पनि हामीले गर्छौँ प्रमुख प्रतिपक्ष नपा संसदीय दलले तदंगु दल नेपाली कांग्रेस चिन खुक्वागु तमुज्या या अन्तिम चरण थ्यांगु दो तमुज्या लिक्क थेनावली से नेतृत्व वनेगु आकांक्षा तेगु ल्या झनझन अपया वगु दो विशेष सेना कांग्रेस दुने आ संस्थापन पक्ष व प्रजातान्त्रिक पक्ष धक्का शेरबहादुर देउवा पक्ष दथि तमुज्या या प्रतिनिधित्व सालिगुको त अपया वगु दो थुके याना न संस्थापन व देउवा पक्ष नेतृत्व या नीति थगु प्यानल घोषणा या फुगु मधुने निगुहे पक्ष सहमति पाखे थपिनेगु प्यानल घोषणा यागु थासान आकांक्षा योगको जुयाथुङका इमिगु व्यवस्थापन समस्या वगु दो संस्थापन पाखे नेता त रामचन्द्र पौडेल कृष्ण सिटौला प्रकाशमान सिंह व सुजाता कोइराला सभापति या दावेदार जुया चंगु दो आकांक्षा या व्यवस्थापन या त मफुगुली संस्थापन पक्ष सर्वसम्मत उम्मेदवार खडा या त समस्या जोगु दो वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा पक्ष थगु प्यानल घोषणा या त संस्थापन या निर्णय पिया चंगु दो संस्थापन पाखे असन्तुष्ट आकांक्षी
तेत थगु पुचले आकर्षित यागु कुत देवा पक्ष याना चोंगु जुसा पैनल घोषणा लि बना चोंगु दो पदाधिकारी दावेदारी प्रस्तुत याइ पिनेगु ल्या अपया वगुले कांग्रेसले निगु पुच दथुइ जगत चुनावी प्रतिस्पर्धा जुइगु सम्भावना न्यून जुया वंगु दो पदाधिकारी या आकांक्षित आ पैनल देखिएगु सिबे आपा ध्यान थ त्याकेगु पाके केन्द्रित जुगु दो कांग्रेस या चिन्सोको त मुजा वैगु बिबानी से ये जुइगु ख नेपाली कांग्रेसिया नेता अर्जुन नरसिंह केसी प्रजातान्त्रिक खेमा या वरिष्ठ नेता शेरबहादुर देउबा पैनल पाके महामन्त्री पदे थ उम्मेदवार जुइगो घोषणा याना दिगो दो रिपोर्टर्स क्लब नेपाल मंगलबार गोसागुको साक्षात्कार वेकल थ प्रतिस्पर्धा वे थुनुगुली आ न्यामहे विपक्ष उम्मेदवार जुसान ल्यावनेगु जुइमखुस्तगा स्पष्ट याना दिल केसी नेपाली कांग्रेस से अपयाचंगु विरासता या राजनीति सिन्डिकेट विधिहीनता व चिधंगु पुच या हाली मुहाली त्वाथुले त थप वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा या पैनलले वयागु दावी या संस्थापन पक्ष या नामे चिधंगु गिरोह पाके पार्टी कब्जा या तेंगु दोपा बिया दिगु दो वेकल थ पार्टी नेता मुखी नाता मुखी व दाता मुखी सिबे नीति मुखी देके मागु अभियान सहित न्यावनागु थया दिसे छिन्चाम केन्द्रीय समिति संस्थापन पक्ष पाके थगु उचित मूल्यांकन मजुगु गुनासो तया दिल वेकल थ अझ न सहमति हे नेतृत्व लिए मा धैगु पक्ष दुगु स्पष्ट यासे निम मध्ये छम नेता सभापति व मेम संसदीय दल या नेता जुया लियो दुगु पदे प्रतिस्पर्धा या मागु धारणा तया दिल विविधता भित्र एकता खोज्ने हो वाद प्रतिवाद र संवादद्वारा सहमतिको स्थिति निर्माण गर्ने हामी अहिले पनि अन्तिम मितिसम्म पनि पार्टी भित्र एउटा सहमतिको स्थिति निर्माण होस् भन्ने हाम्रो प्रयत्न जारी नै छ नेपाली कांग्रेसिया जिल्ला व क्षेत्रीय सभापति या त लसकुसया नीति गोसागोगु ज्याजोले बोतिकया देपी फुक्क प्या वगुले उलेज्या लिपा ज्याजो दथुइ हे डिके मागु अवस्था वगु दो कांग्रेस सिन्धुपाल्चोक जिल्ला कार्य समिति कांग्रेसिया नु निर्वाचित जिल्ला व क्षेत्रीय सभापति या बधाई नप निर्वर्तमान सभापति या त विधायी या त उगु ज्याजो गोसागोगु क राष्ट्रिय सभागृह या हले यागु उगु ज्याजोले उलेज्या वलसकु सन्नोचु लिपा बोतिकया दिपी कार्यवाहक सभापति रामचन्द्र पौडेल र वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा व्यस्तता या कारण केना भाषण हे मया से पिहावना दिगु ख शीर्ष नेता त हे अथे पिहावना व मुलुकिया तिथि थास त मुजया नीति प्रतिनिधि जुया दिपी व उम्मेदवार त न हल पिने वंगु ख उगु ज्याजोला पिहावना दिपी पार्टी कार्यवाहक सभापति रामचन्द्र पौडेल र नेता विमलेन्द्र निधि पार्टी उत्कृष्ट नेतृत्व वैगु धारणा पंका दिगु ख उम्मेदवार भन्ने कुरा करिब साथीहरु सबैलाई थाहा छँदै छ हैन त्यसको फर्मल घोषणा कुनै दिन भइहाल्छ अब त्यो चाहिँ यसो अनुकूल मिलाएर भइहाल्छ एक किसिमले उम्मेदवार त हाम्रो साइडबाट म त शेरबहादुरजीको लागि नै समर्थन गरिरहेको छु शेरबहादुरजी उम्मेदवार त भइसक्नु भएकै छ औपचारिक घोषणा गर्न मात्र भयो नेपाल मण्डल समाचार आजका दिपाले पाजनावे गुजुए नेपाया प्रमुख प्रशासनिक केन्द्र यहाँ सिंहदरबार न्यालिया वगु शंकास्पद वस्तु बम मजुगु नेपाली सेना या बम डिस्पोजल पुच पाखे स्पष्ट गुकोगु अन्तर्राष्ट्रिय व्हीलचेयर दिवस लसदा नेपालले नथिति ज्याजो याना हन डॉक्टर लंकिम फुगुलवे लनी वासलन मठिउलवे लनी अथे अस्पताल मलौपी बिरामी त लंके भई वह वासा का प्राकृतिक उपचार प्राकृतिक उपचार भुके याथन्याउ लोग्न लनी रका प्रमाणित जुगुदु आवासीय प्राकृतिक उपचार नीति वैदिक आरोग्य आश्रम गोदावरी तौखेल पुरानो मनोक्रान्ति मैट्रिक्स फोन 9851 35 316 622 7008 ल्याउँदिनी गुप्तुङका समाचार नेपाल या प्रमुख प्रशासनिक केन्द्र यहाँ सिंहदरबार न्यालिया वगु शंकास्पद वस्तु बम मजुगु स्पष्ट जुगुदु हनुमान स्थान पाखे दक्षिण गेट वनेगुल्ने शंकास्पद वस्तु खने व नेपाली सेना या
अनथ्यंका वगु ख उगु थासे शंकास्पद वस्तु लिया वे व उगु क्षेत्र या वातावरण छु इतक तनाव जुगु ख यो कुहे मनु त अनमुना चोंगु ख लिपा नेपाली सेना या बम डिस्पोजल पुचल उगु वस्तु बम मखु धका पुस्ति यागु दो बम धका हल्ला जुगु वस्तु ल सालेगु मिसिन जुगु गृह मन्त्रालय पाखे थागु दो सेना उगु वस्तु अनुसन्धान या नीति कागु दो बम नभएको 100% एक्सप्लोसिभ छैन यो वाटर प्युरिफाईको एउटा मेसिनको पार्ट्स हो कसैले डरतास फैलाउन लागि संघर्ष राखेको हो कांग्रेस या थिति नेता पिन्स कांग्रेस केन्द्रीय सदस्य पदे उम्मेदवारी घोषणा येना दिगु दो निया निथ अथे उम्मेदवार घोषणा येना दिपि अपवया वया चंगु दो अथे मंगलबार ये पत्रकार सम्मेलन नेना प्रमिला राय लक्ष्मी खतिवडा लक्ष्मण बहादुर बस्नेत लगायत नेता पिन्स केन्द्रीय सदस्य पदे उम्मेदवारी या घोषणा येना दिगु क कांग्रेस गुटगट उम्मेदवारी बिगु क्रम ज्याचोंगु इले इमिसा स्वतन्त्र रूपमा उम्मेदवारी घोषणा येना दिगु ख कांग्रेस या त न्हनि यंकीगु नीति थपि उम्मेदवारी घोषणा येनागु ख धक्का नेथसे भावी योजना तक सार्वजनिक येना दिगु ख कमजोरी नेपाली कांग्रेस भित्र कमजोर देखेको छ त्यसैले मेरो पनि एकदम हार्दिकता छ युवाहरूले बढी भन्दा बढी युवाहरूको जोश र जुन जंगरलाई नेपाली कांग्रेसको केन्द्रमा आउनुपर्छ वैगु चैत्र 20 गते जुइगु नेपाल बार एसोसिएसन या निर्वाचन नीति नेपाल मजदुर किसान पार्टी निकट कानून अध्ययन समाज नेपाल उम्मेदवारी घोषणा यागु दो समाज मंगलबार खोपया रफत संचार क्लब गोसागोगु पत्रकार सम्मेलन उम्मेदवारी घोषणा यागु क बार एसोसिएसन व निर्वाचन समाज अध्यक्ष नाप अधिवक्ता राम प्रसाद प्रजापति अध्यक्ष नरहरि नाथ योगी महासचिव व सदस्यले मदन श्रेष्ठ शिवराज दाहाल उम्मेदवारी बिउगु दो उम्मेदवारी घोषणा यासे अध्यक्ष प्रजापति ताई निसे प्रजातान्त्रिक पुच व प्रगतिशील पुच या पालम्पा नेपाल बारे नेतृत्व यागु जुसान बारे त प्राज्ञिक थ्या देखिएगु मयासे भागबन्डा या थ्या देका वा चोंगु दोपा बिया दिला एउटा मुद्दाको विषयमा प्यानल न्युज आयो गान्धीपुरमा 12 पटक सरेछ अब 13औं पटक पेशी चढ्दैछ यदि समयमा त्यो मुद्दा नछिन्ने र क्रिकेट संघको निर्वाचन नहुने हो भने क्रिकेट संघ चाहिँ अन्तर्राष्ट्रिय मान्यताबाट अब बाहिरिने खालको अवस्था छ कारण के भन्दा न्यायाधीश नौ कल्याण श्रेष्ठ जुन दिन सर्वोच्च अदालतमा प्रधान न्यायाधीशको रूपमा आयो त्यो दिनदेखि अझ त्योभन्दा अगाडिदेखि न्याय परिषदलाई न्यायाधीश नियुक्ति गर्नको निम्ति पहल गरिरहेको छ न्यायाधीश न्याय परिषदमा सदस्य नियुक्तिको निम्ति बारलाई अनुरोध गरिरहेको छ तर बारले उसमै विवादमै चाहिँ अल्झेर अहिलेसम्म नियुक्ति गर्न सकेन नेपाली जनसम्पर्क समिति बेलायत पाखे नुगु नेतृत्व लिएको नीति जुइतेंगु नेपाली कांग्रेस या छिन स्वक्वागु त मुजे संस्थापन पक्ष या उम्मेदवार या त समर्थन यागु घोषणा यागु दो समिति मंगलबार ये पत्रकार सम्मेलन संस्थापन पक्ष पाखे रामचन्द्र पौडेल बा कृष्ण प्रसाद सितौला मध्ये न्याम उम्मेदवार जुसान समर्थन यागु स्पष्ट यागु दो पत्रकार सम्मेलन समिति या संयोजन विज्ञापन प्रसायन वरिष्ठ नेता शेरबहादुर देउबा तकुवा मछि प्रधानमन्त्री जुइ थुंकु गुली अभिभावक या रूप चनिमाथका बबिया दिगु दो सल्लाहकार महेश कुमार दाहाल न्यामन उम्मेदवार जुइ दैगु प्रचलन रोके या त पार्टी दुनी निश्चित मापदण्ड दे माथासे नेपाली कांग्रेस या त आ नुगु नीति देका नेके माथा दिला पत्रकार सम्मेलन विदेशी चुनाव चोपी नेपाली या त नेतृत्व व्यवहारमा या त व दोहोरो नागरिकता या सुनिश्चितता या त सहभागी पिन्छ मागी आगो ख ले नोमिनेट गरेपछि मात्र त्यसले चाहिँ उम्मेदवारी नोमिनेट गर्न पाउँछ प्रेसिडेन्टमा त्यसैले 4 जना मात्रै हुन पाउँछन् त यहाँ पनि हामीले यो किसिमको क्राइटेरियाहरु बनाएर केन्द्रीय सदस्य हुनलाई कमसेकम महाधिवेशन प्रतिनिधिहरुले 0.5% या 0.25% हरुले नोमिनेट गरेपछि मात्र केन्द्रीय सदस्य लड्ने बनाउनु पर्यो यो 13औं महाधिवेशनमा एउटा भव्यताका साथ यसलाई सफल पार्नु भनेर हामी विदेशबाट आएका छौं यो पार्टी प्रतिको हाम्रो माया हो पार्टी प्रतिको हाम्रो लगानी हो पार्टी प्रतिको हाम्रो सानैदेखिको वफादारी हो त्यो विचारधारालाई त्यागेर नयाँ विचारधारा अगाडि बढाउनु पर्ने नेपाली कांग्रेसको दायित्व छ नेपाल राष्ट्र बैंक गवर्नर डाक्टर चिरञ्जीवी नेपाल आगा गामे वित्तीय साक्षरता माध्या दिगु दो मंगलबार ये जुगु छगु ज्याजोले वेकल बैंक प्रभावकारिता मो खनि दुगु ध्यादिसे वित्तीय साक्षरता मा
तयादिगु ख वेकलम बैंकिङ खेले चाचा तमी जुइगु विकृति वल धक्का थयादिल गभर्नर नेपाल बैंक या पहुँच मथ्यङ्गो थासे वित्तीय सेवा बीमा थयादिल वेकल तिथि संचार माध्यम खहे मथुई वेकल तिथि संचार माध्यम खहे मथुई कुसे समाचार सम्प्रेषण याना समस्या वैगु थासे गम्भीर जुइत इनाप न याना दिल कहाँ राख्नुपर्छ गाउँमा किन यो सुरक्षित भन्ने छ ब्याङ्कमा राख्यो भने सुरक्षित हुँदैन त्यो मेसेज कसले दिने सबभन्दा धेरै पैसा दुर्गम विकट अति विकट ठाउँमा छ राखिरहेछन् किन त्यहाँ बाँचिरहेछन् काम पनि भइरहेछ जुन रफ्तारमा आर्थिक क्रियाकलाप हुनुपर्ने नभएन हो गुकुवागो अन्तर्राष्ट्रिय व्हीलचेयर दिवस तिथि जाजोयना नेपाले न हंगुदो चुनौती या सामना यासे सफलता क्याफै धैगो नारा थुएका नेपाले न थुगु दिवस हंगुक दिवस या लसत्या मंगलबार ये प्रिकुटी मण्डप पाके पिकागो र्याली भद्रकाली शहीद गेट वीर अस्पताल रत्न पार्क जिया हाक्न प्रिकुटी मण्डपे थेंका समापन यागुक र्याली सुसलम मल्याक सहभागिता दुगुक भौतिक संरचना या त सरल भौतिक संरचना त सरलीकरण जुसा व्हीलचेयर प्रयोगकर्ता त सबल मनु त सिबे कमजी मको धैगो आज तया दिवस हनागु गोसा खलक अन्थागु द सन् 2008 स विल्किन्सन या पहले हंगुथुगु दिवस अन्तर्राष्ट्रिय स्तरीय गुको जुसाना नेपालले धासा न्याकुवागु ख राष्ट्रिय पर्यटन पत्रकार संघ निक्वागो तमुज्या मंगलबार जुगुदो पर्यटन मंत्री आनन्द प्रकाश पोखरेल मु पाँचवी ये जुगुक राष्ट्रिय पर्यटन पत्रकार संघ निक्वागो तमुज्या नुगु नेतृत्व ल्यागुदो निगु नेतृत्व कथा नाय शिव अधिकारी नोको विकास लोहनी भूषण कुमार पोखरेल प्रतीक लामिछाने नाप न्याम महासचिव प्रकाश खालिङ सचिव सीबी अधिकारी कोषाध्यक्ष नवीन काफले सहकोषाध्यक्ष कल्पना महर्जन नाप 19 सदस्यीय ल्यागु ख तिथि जिल्ला पाखि उगु तमुज्या वतिकागु ख पर्यटन व्यवसायलाई प्रबन्धन गर्न मुलुकको 1 नम्बरको आर्थिक पिलर बनाउन मुलुकको गरिब निवारण र सामाजिक न्याय प्राप्त गर्ने एउटा महत्त्वपूर्ण टुल छ भन्ने प्रतिस्थापित गर्न र आज जुन पर्यटकहरूको अत्यन्त कमी उपस्थित छ अथवा घरको अवस्था छ आगामी 5 वर्षभित्रमा यो संख्यालाई 20 लाख पुर्याउने गरी यो गन्तव्य सहित नाचुले सहयोग पुर्याउने मैले विश्वास लिएको छु यसर्थ यहाँलाई हार्दिक बधाई धन्यवाद दिन चाहन्छु। नेपाल मण्डल समाचार हक्नछ मुमु समाचार नुगु शक्ति नेपाल पाखे आर्थिक कार्यविधि सार्वजनिक देय आर्थिक समृद्धि व लजगायत तिब बिगु कथा नेपाय उत्पादन प्रयोग प्राथमिकता बिगु अभियान सञ्चालन यागु घोषणा प्रजातान्त्रिक खेमा या वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा प्यानल पाखे महामन्त्री पदे था उम्मेदवार जुगु कांग्रेसिया नेता अर्जुन नरसिंह केसिया घोषणा नेपाल प्रमुख प्रशासनिक केन्द्र या सिंहदरबार न्हनेलुया वगु शंकास्पद वस्तु बम मजुगु नेपाली सेना या बम डिस्पोजल पुच पाखे स्पष्ट गुकुवागु अन्तर्राष्ट्रिय व्हीलचेयर दिवस लस्ता नेपालले न तिथि जाजो याना हन नेपाल मण्डल समाचार आयत थुले नेपाल मण्डल टेलिभिजन सोइचना दिस आयत बा सुबह नेपाल मण्डल समाचार से क्लासिक डायमंड ज्वेलर्स आईसीके प्री स्कूल चाकुपाटियाला